बिहार में सानी के बेरा जनी जई ह बाजार में भइल बनाया हाला यूपी बिहार में सानी के बेरा जनी जई ह बाजार में कोनो खींचला के लईकी जान लेवे लिए सैया धकिया कबार में ओढ़नी बिछा के मजा मार लेवेली ए सैया धकिया कबार में कौन खींचला के लईकी जान मारेली। तड़पड़ात बा कम सिंह जवानी ऐसन खबर छपाइल बा ऐसन खबर छपाइल बा। तड़पड़ात बा कम सिंह जवानी ऐसन खबर छपाइल बा ऐसन खबर छपाइल बा। होके बेहाया चीज नया नया देखी सभे शरमाइल बा देखी सभे शरमाइल बा। देसी विदेशी चाहे लइका जवान से देसी विदेशी चाहे लइका जवान से प्यार जबरदस्ती जहार कर लिए सैया धकिया कबार में ओढ़नी बिछा के मजा मार लेवेली ए सैया धकिया कबार में कौन खींचला के जान मार देवेली। काल्हे हरिंदर तिवारी के धोती ओढ़नी से टकराइल बा ओढ़नी से टकराइल बा। का कर बाबा धाका मरते बाड़ी सन। काल्हे हरिंदर तिवारी के धोती ओढ़नी से टकराइल बा ओढ़नी से टकराइल बा। मीडिया लोग के भीड़ भइल जब देखी महेश घबराइल बा देखी महेश घबराइल बा। टीवी से लेके पूरा न्यूज न्यूज में टीवी से लेके पूरा न्यूज न्यूज में गौतम के इज्जत कुल बिगाड़ देवेली ए सैया धकिया कबार में ओढ़नी बिछा के मजा मार लेवेली ए सैया धकिया कबार में कौन खींचला के जान मार देवेली ए सैया धकिया कबार में कौन खींचला के लईकी जान लेवेली।